हेलो नमस्ते अस्सलाम वालेकुम सत श्री अकाल यो अली मदद। क्या हाल है गाइस? आई होप यू गाइस आर डूइंग वेल। तो आज इस वीडियो में हम देखने जा रहे हैं शहादत इमाम मूसा काजिम अलैहिस्सलाम 25 रजब 2023 बाय अल्लामा आसिफ रज़ा अलवी। ये एक मसाइब है, बहुत रिक्वेस्ट आ रही है बिकॉज़ 25 रजब आज है एंड आज ही की दिन इमाम मूसा काजिम अलैहिस्सलाम की शहादत हुई थी। इमाम जाफ़र सादिक अलैहिस्सलाम जो छठवें इमाम थे, उनके बेटे इमाम मूसा काजिम अलैहिस्सलाम 7वें इमाम, उनकी शहादत हुई थी। सबको पता ही होगा, जहर दिया गया था उनको एंड जहर देने के बाद जब वो शहीद हो गए तो उनकी बॉडी को पुल पे जाके रख दिया जाता है, फेंक दिया जाता है, इस तरह से तुम कह सकते हो। जो उस टाइम के जो लोग थे, लाइक वो जो दुश्मन लोग थे। तो लेट्स सी, इस मसाइब को सुनते हैं, उसके बाद जो भी बात करेंगे अल्लामा आसिफ रज़ा अलवी सर की आवाज़ में। विदाउट एनी वेस्टिंग टाइम स्टार्ट करेंगे रिएक्शन वीडियो को। सो लेट्स गो एंड चेक दिस आउट। Subscribe to my channel and hit the bell icon so you never miss any video from my जिंदा हैं सादात वगैरह सादात। बड़ी करीब से शहादत शुरू करने लगा हूं, दूर से नहीं करीब से। कब्र रसूल पे कुरान पढ़ रहा था जब हाथों में रस्सियां आ गई। मेरे इमाम मूसा काज़म कब्र रसूल पे बैठे तलावत कुरान कर रहे थे जब एक सिपाहियों का लश्कर रोज़ा रसूल में दाखिल हुआ। इन्होंने कुरान वाले हाथों में रस्सियां पहनानी शुरू कर दी। रस्सियां पहनाने के बाद इन्होंने इमाम के हाथों से कुरान उठा के रखा। रखेंगे उठ मोहम्मद का बेटा, हम तुझे कैद कर। अगर ज़हनों में तस्वीर बन गई तो इतना मातम करोगे जितना हक बनता है। इमाम उठ के खड़े हुए। इमाम ने उठ के खड़े होने के बाद कहा, मुझे खबर है तुमने मुझे कैद करना है, इसलिए मैं घर से निकल के कब्र रसूल पे आ गया था। मुझे खबर थी तुम मुझे गिरफ्तार करने आ रहे, इसलिए मैं नाने की कब्र पे आ गया था। एक सिपाही आगे बढ़ के था, तुझे खबर थी तो तू घर में क्यों नहीं रहा, तू बाहर क्यों आ गया? जो इमाम ने जुमला दिया, घर में भी याद आए तो रोना। इमाम रो कहते, हमसे रोज रोज दरवाजे जलवाए नहीं जाते, हमसे रोज रोज घरों को आग नहीं लगवाई जाती। और मेरी बेटियां मेरे घर में हैं, मैं घर में होता, तू मेरे घर आ जा। अल्लाह अल्लाह। अभी तो हमसे मां के दरवाजे की आग नहीं भूली। 3 दफा आग लगाई है मुसलमानों ने ज़हरा के घर को। एक दफा सैयदा के दौर में, एक दफा इमाम जाफर सादिक के दौर में, और फिर शाम में गरीबा अली की बेटी के खैमे। इमाम ने फरमाया, मैं इसलिए आ गया था, हमसे रोज रोज घर जलवाए नहीं जाते। अगली सतर भी मुसीबत का पहाड़ है अगर तुम बर्दाश्त कर सको। इमाम ने फरमाया, तुमने मुझे गिरफ्तार करना है, मैं तुम्हारे साथ जाने के लिए तैयार हूं, इतनी इजाजत दो मैं घर जाके अपनी बेटियों से मिला। अगली सतर पढ़ूंगा तो बेसाख्ता हाय निकलेगी जो मुसाहिब की सतर है। एक कमीना आगे बढ़ गया था, कौन जमानत देता है कि तू वापस आ गया? कब्र मोहम्मद पे मोहम्मद के बेटे से जमानत मांगी गई। इमाम मूसा काज़म ने दाएं देखा, दाएं वाले मुसलमान उठ के चले गए, बाएं देखा, बाएं वाले मुसलमान उठ के चले गए। वो सैयद बैठा, मुझे जुमला माफ करे, सामने एक यहूदी की दुकान थी, वो दौड़ता हुआ आया और आगे खड़ा हो गया, इसे जाने दो, मैं जमानत देता हूँ, जब तक ये वापस नहीं आएगा मुझे रस्सियां पहना दो। इतना जुमला कहना था। इमाम ने इसका चेहरा देखा, इमाम रो के कहते, तू तो यहूदी है, तूने मेरी जमानत कैसे दी? रो के कहता, इतने साल हो गए मुझे मदीने में दुकान करते, मुझे आज पता चला तेरी बेटियां भी हैं। मैंने आज तक तेरे घर से किसी मजदूर की तलावत की आवाज, मुझे आज पता तेरी बेटियां भी हैं। इमाम ने कहा, मेरी एक नहीं, मेरी 17 बेटी। इमाम को मदीना से कैद
کر کے بغداد کی طرف لے جاؤ. پوری ذمہ داری سے مصحف پڑھنے لگا. 14 سال کی قید امام کی. 13 سال بغداد میں رہے, 1 سال بصرے میں رہے. یہ امام کو مدینے سے سیدھا بغداد نہیں لے کے گئے. جب مدینے سے نکلے انہوں نے لشکر کو 2 حصوں میں تقسیم کر دیا. آدھا لشکر بغداد کی طرف, آدھا بصرے کی طرف, تاکہ لوگوں کو پتہ نہ چلے کہ امام کس کے ساتھ ہے. کہیں رستے میں کوئی آل محمد کے چاہنے والے امام کو آزاد نہ کروا لیں. ایک لشکر بغداد کی طرف چل پڑا, آدھا لشکر بصرہ کی طرف چل پڑا. امام جس لشکر کے پاس تھے وہ بصرہ کی طرف روانہ ہوا. جملہ چھپا بھی نہیں سکتا, چھوڑ بھی نہیں سکتا. برداشت کی منت کروں گا, برداشت ضرور کر لینا. پوری ذمہ داری کے ساتھ کہنے لگا ہوں. انہوں نے امام کو جب بصرے کی طرف لے کے گئے, یہ گھوڑے پہ بٹھا کے نہیں لے کے گئے, یہ پیدل چلا کے نہیں لے کے گئے. غلط پڑھوں نبی کی بیٹی کا مجرم بنوں. کتابیں کہتی ہیں اس نے زہرا کے بیٹے کو اونٹ کی پشت کے ساتھ رسیوں سے کے ساتھ امام موسیٰ کاظم کو پابند کیا. اونٹ کے اوپر چادروں کا ڈھیر رکھا تاکہ کسی کو خبر نہ ہو کہ اس پہ کوئی ہے. بصرے پہنچ گئے. 1 سال امام بصرے میں قید رہے. حاکم بصرہ نے 1 سال کے بعد حاکم بغداد کو خط لکھا. اس نے کہا میں گورنر بصرہ تجھ سے منت کرتا ہوں, جتنے قیدی دینے مجھے دے, مجھ سے یہ 1 قیدی لے جا. گورنر بغداد نے اس سے پوچھا یہ کوئی تکلیف دیتا ہے؟ اس نے کہا اس کی کوئی زحمت نہیں, نہ اس کی کوئی ملاقات آتی ہے. سارا دن یہ روزے کی حالت میں رہتا ہے, ساری رات یہ عبادت کی حالت میں رہتا ہے. نہ یہ کسی سے بولتا ہے, نہ کسی سے بات کرتا ہے. اس کا نہ ملاقات ہے, نہ یہ بولتا ہے, نہ کچھ مانگتا ہے. تکلیف کس بات کی ہے؟ سید مجھے معاف کر دینا. گورنر بصرہ نے کہا شام کا وقت ہوتا ہے, یہ جیل کی سلاخوں پہ سر مار کے کہا ہائے شام, ہائے شام. اللہ جانے شام نے اس کا کیا نقصان کیا ہے. جیسے یہ شام کہتا ہے بصرے کی دیواریں ہلنا شروع ہو جاتی ہیں, پرندے زمین پہ گرنا. اس کی ہائے شام کی صدا آتی ہے. ماؤں کی گود میں بچے بھی رونا شروع کر دیتے. اسے لے جا. 1 سال کے بعد امام کو بصرہ سے بغداد لایا. 1 سال. یہ شہادتیں وہ ہیں جس میں درد کھول کے بیان نہیں کیے جاتے. امام کو بغداد لے کے آئے. آپ کو ذاکرین سناتے ہیں کہ ایک تنگ طریق قید خانہ تھا, اس میں امام موسیٰ کاظم کو رکھا گیا. کاظمی سید کو بیٹھا ہو مجھے جملہ معاف کر دے. امام موسیٰ کاظم کی اولاد بیٹھا ہو مجھے جملہ معاف کر دے. غلط پڑھوں عباس مجھے سزا دے. اس سے بڑی بددعا تو نہیں دے سکتا. اتنی بڑی بددعا صرف تیرے آنسو کے لیے دی ہے کہ تو شک نہ کرے اور رو پڑے. امام کو قید خانے میں کمرے میں نہیں رکھا گیا, انہوں نے زندان کے اندر ایک کنواں کھودا. اللہ اکبر, اللہ اکبر. اس کنویں کے چاروں طرف انہوں نے لوہے کی برچیاں لگائی. درمیان میں زہرا کے بیٹے کو رکھنے کے بعد انہوں نے کنویں کو پتھر کے ساتھ بند کر دیا. میرا بار بار زیارت ناہیہ میں کہتا ہے میرا سلام میرے اس غریب پہ جو کروٹیں لیتا تھا تو پہلو میں برچیاں چلی جاتی. امیجن بھی نہیں کر سکتے. تنگ اتنا تھا کہ ان برچیوں کے درمیان بیٹھا نہیں جا سکتا. چھت اتنی چھوٹی تھی کھڑا نہیں ہوا جا سکتا. 14 میں سے 13 سال رکوع کی حالت امام کے بزرگ.
ان ملعونوں نے یہ بندوبست کیوں کیا؟ یہ طاقت امام سے واقف تھے، یہ معجزات امام سے واقف تھے۔ اس کنویں کے اوپر انہوں نے ایک کمرہ بنایا، اس کمرے میں ایک چھوٹی سی کھڑکی تھی جو بازار میں کھلتی تھی۔ جو امام کے زندان کا داروغہ تھا وہ اس کھڑکی میں بیٹھتا تھا، بازار سے لوگ گزرتے تھے۔ ایک دن ایک ایوب نامی شخص بازار سے گزرا، اس نے دیکھا کہ داروغہ کھڑکی میں بیٹھا رو رہا۔ یہ قریب گیا، اس جگہ جتنی میرے پاس معلومات ہیں وہ یہ بتاتی ہیں کہ ہمیشہ قیدیوں کے زندان میں وہ سپاہی پہرے پہ کھڑا کیا جاتا ہے جو سخت دل ہو، تاکہ اسے قیدی پہ رحم نہ آئے۔ تو داروغہ ہو کے رو رہا ہے؟ داروغہ نے کھڑکی پہ سر مار کر دعا کر مجھے موت آئے۔ اس ایوب نامی شخص نے جس نے یہ روایت کی، اس نے کہا کیوں ایسا کیا ہوا؟ اس نے کھڑکی میں جو بات کہی ہے، اس نے کہا 13 سال ہو گئے اس زندان میں ایک قیدی، میری اس پہ ڈیوٹی، میں ہر صبح جب ڈیوٹی پہ آتا ہوں میں سلام کرتا ہوں، یہ صرف سلام کا جواب ہے، پھر میری اس سے کوئی بات نہیں ہوتی۔ یہ حکومت کو کوئی مخصوص قیدی ہے۔ تو اس نے کہا پھر آج کیا ہوا ہے؟ اس نے کہا آج میں صبح جب اپنی ڈیوٹی پہ آیا ہوں 13 سال بعد اس کے زندان سے آواز آئی تیری کوئی بیٹی ہے؟ وہ کہتا میں نے منہ زندان پہ رکھ کے کہا ہاں میری بیٹی، رو کے کہتا میں نے 13 سال میں تجھ سے کچھ نہیں مانگا، ہو سکے اپنی بیٹی کو زندان میں لے کے آ، وہ تھوڑی دیر مجھ سے باتیں کرے۔ میں نے کہا بیٹی میری ہے، تجھے کیا ملے گا؟ رو کے کہنے گا میں بیٹیوں سے ترس گیا۔ اجروں کا اللہ، بی بی ماتم قبول کرے، علی کی بیٹی کا میں ترس گیا، میں ترس گیا ہوں کہ کوئی بیٹی مجھ سے بات کرے۔ اس شخص کی آواز آئی، حالات بتاتے ہیں یہ قیدی عجیب ہے، میں اس شہر بغداد میں مسافر ہوں، اس قیدی سے کہے میرے حق میں ایک دعا کر دے، میں اس کی رہائی کا بندوبست کر دوں۔ اس نے کہا ایوب کیا دعا تیری؟ اس نے کہا قیدی سے کہے میری ایک کام میں رکاوٹ تھی، وہ کام ہو چکا ہے، دعا کر میں جلدی مدینے چلا جاؤں۔ کس سے ملنا ہے؟ وہ کہتا وہاں میرا امام موسیٰ کاظم، اس سے کہ دعا کر میری امام سے ملاقات ہو جائے۔ اتنا کہنا تھا یا زندان سے موسیٰ کاظم کی آواز آئی ایوب کل تیری دعا قبول ہو جائے گی، ایک کام تو بھی کرنا، زندان میں ایک کفن کا ٹکڑا لے کے آنا۔ کل کسی لاوارث قیدی کو کفن کی ضرورت، 24 اور 25 رجب کی درمیانی شب تھی، مولا کے زندان کا دروغہ کہتا ہے آدھی رات کے وقت مجھے موسیٰ کاظم کی آواز آئی، دیکھ ہم مخلوق پہ ظلم نہیں کرتے، ہم کسی کا حق غصب نہیں کرتے، میں تجھ سے یہ نہیں کہوں گا دروازہ کھول اور مجھے آزاد کر، میں تیری عزت کا وارث ہوں، میں تھوڑی دیر بیٹیوں سے ملنے جاؤں۔ دروغہ کہتا میری دیکھتے دیکھتے امام میری نظروں سے اوچھل ہو گیا۔ اب جو ماتم کرنے کے لیے آئے ادھر مدینے میں حالات کیا ہیں؟
17 की 17 बेटियां रेत पे सोई हुई थी। नमाज शब के लिए उठी है रजा की माँ, या बीबी को सेहन में किसी की कड़ियों की आवाज आई है। बीबी तड़प के कहती है, अगर ये समझ के आया है कि इस घर में मर्द कोई नहीं है तो ये जान लेना हम अहले बैत नबूवत हैं। आवाज आई रजा की माँ, पहचान मैं असीर बगदाद हूँ। बगदाद के कैदी का नाम आना था, मुझे नहीं पता कौन बंदा मातम करेगा। कोई सैयद बैठा, मुझे माफ कर देना। रजा की माँ ने दोनों हाथ मूसा काज़म के कदमों में रखे, रो करी मुझे सिर्फ इतना बता, रहने आया है या मिलने आया है? इमाम की आवाज आई, जहर मिल गई, मेरी आखिरी रात है। रो के कहती मैं मिन्नत करती हूँ, फिर बेटियों को देख ले, जगाना ना। इमाम की आवाज आई, मिलने क्यों नहीं देती? रो कहती कितने साल हो गए तुझे कैद में? फरमाया 14। फरमाया 14 सालों में 28 ईंटें मेरी बेटियों ने दरवाजे पे गुजारी है। रो रो के कहती है, अम्मा हर किसी का बाप आ गया, हमारा बाबा नहीं। हौसला हौसला हौसला। मौला मेरी मिन्नत है, बेटियों को देख ले, जगाना ना। अगर मैं जुमला पढ़ सका और तू बर्दाश्त कर सका। इमाम कमरे में दाखिल हुए, 17 की 17 रेत पे सोई हुई थी। आगे आगे रजा की माँ चली, रो के कहती ये तेरी बेटी सुगरा है, ये तेरी ज़ैनब सो रही है, ये तेरी फरवा सो रही है। सबसे आखिर में आके आवाज दे के कहती इसे ना जगाना, ये तेरी छोटी फातिमा है। फातिमा का नाम आना था। मूसा काज़म रेत पे बैठे, कौम की बीबी तड़प के उठी, रो कहती और किसी से मिल ना मिल, मुझे मिल के जा। मैंने कौम की पहाड़ियों पे रुल रुल के मर जाना। ओ मेरा बगदाद का कैदी, ओ मेरा 14 साल का। हौसला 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 हौसला। मालिक पुरुषा कबूल कर, मोहम्मद की बेटियां गिरिया कबूल कर। दस्तारे इमामत इमाम रजा के हवाले किया। इमाम वापस जिंदान में पहुंचे। इमाम का वापस जिंदान में आना था। कमीने ने सिपाही से कहा जहर दिए हुए दिन ज्यादा हो गए, देख मूसा काज़म किस हालत में है। कमीने ने जिंदान में उतर के कहा वो तो अभी तक रखू में है। मैं गलत पढ़ूं, बीवी मुझे जुमला माफ न करे। सैयदो आखिरी जुमला पढ़ने लगा हो, मुझे जुमला माफ कर देना। इस मलाउन ने कहा अगर आज रात शियों का इमाम शहीद ना हुआ, मैं सुबह को तुम्हें कोई अनाम नहीं दूंगा। उस बेगैरत को अनाम का लालच था, नाम उसका सत्य मलाउन था। ये लोहे का ताजियाना लेके जिंदान में चला गया। इसने इमाम पे ताजियानों की बारिश शुरू की। बाहर से दूसरे की आवाज आई, छोड़ दे। कालू इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। मुझे बोल के बताओ, जनाजा जमीन से उठाया जाता है, मेरा बारबा कहता मेरा सलाम मेरे उस कैदी पे जिसका लाशा जंजीरों से निकाला गया है, जिसका लाशा पर्चियों से खींचा गया। हौसला हौसला हौसला। मेरा सलाम उस इमाम पे जिसके जिस्म के टुकड़े लोहे की पर्चियों से खींचे गए हैं। मुझे बताओ जनाजा किस पे रखा जाता है? चारपाई पे, पलंग पे, तख्ते पे। इन मौलानों ने एक चादर बिछाई, उस चादर में मूसा काज़म का जनाजा रखा। ये जनाजा लेके बाजार में आए। अयूब हाथ में कफन लेके खड़ा था, रो के कह रहा था यहाँ कोई कैदी रहता है, उसने मुझसे कफन मंगवाया था। ये कमीने चलते चलते पुले बगदाद पे गए। मुझे बीबी की कसम है, इन्होंने पुल पे जनाजा रखा नहीं, इन्होंने जनाजा फेंका।
जनाजे का फेंकना था। एक काले बुर्के वाली बीबी रो रो के कह रही थी, कोई मेरा बेटा दफनाओ, कोई इसकी कड़ियां उतारो, कोई इसकी रस्सियां खोलो। ओए मेरा 14 साल मातमे हुसैन। छाती फट जाएगा यार, लिटरली बहुत दर्दनाक। इमाम मूसा काजिम अलैहिस्सलाम पे सलाम हो यार, लिटरली बहुत दर्दनाक ये वाक़या है। मैंने पहले भी सुना है लेकिन इतना डिटेल में मैंने नहीं सुना था जिस तरह से इनको तकलीफ़ दी गई है। अय्यूब के बारे में मैंने नहीं सुना था, अय्यूब के बारे में मैंने पहली बार आज सुना है। जो वो व्यक्ति था जो खिड़की से उस दरोगा से बात कर रहा था एंड वो दुआ करने के लिए कहता है इमाम मूसा काजिम अलैहिस्सलाम से कि वो उनसे मिल सके एंड वो बदले में वो उनसे कफन मांगते। ये इसके बारे में मुझे नहीं पता था। बहुत दर्दनाक ये वाक़या। उस वक्त पता है सबसे ज़्यादा तकलीफ़ मुझे हुई जब वो जो उनको ज़िंदान के अंदर रखा जाता है एंड ज़िंदान के अंदर भी एक कुएं में रखा जाता है। सेम ऐसी मैंने क्या था वो मुख्तार नामा जो सीरीज़ हमने देखे थे, उस ज़िंदान के अंदर एक और एक्स्ट्रा कुआं होता है जिसमें कैदी को रखे जाते हैं, वो पानी वाला जो अपन ने देखा था मुख्तार नामा में। सेम इनके हिसाब से भी जो इन्हें बताया है, उस ज़िंदान के अंदर एक कुआं था, कुएं में हर तरफ बर्चियाँ लगी हुई थी एंड उसके ऊपर पत्थर से ढक दिया गया था उस कुएं को। मतलब वो खड़े नहीं थे, वो झुके हुए थे या बैठे हुए थे, इस तरह से हालत में थे एंड वो हिल भी नहीं सकते थे। हिलते तो बर्चियाँ जो छुरी वगैरह वहाँ पे ऐड किए हुए थे, लगाए गए थे, वो उनको चुभ रहा था, वो उनकी बॉडी में इंजेक्ट हो रहा था, धंस रहा था। इस तरह से उनको तकलीफ़ वहाँ पे हो रही थी यार, बहुत तकलीफ़, बहुत दर्दनाक। सबसे पहले तो उनको मदीने से उठाया जाता है जहाँ पे वो कुरान मतलब पढ़ रहे होते हैं, तो उनके हाथों में रस्सी बांध के उनको ले जाया जाता है। 1 साल बसरे में रखा जाता है, बाकी 13 साल फिर ज़िंदान में ला के रख दिया जाता है। बहुत दर्दनाक, बहुत दर्दनाक ये वाक़या था यार, सच बता रहा हूँ। उसके बावजूद भी उनको याद सता रही है शाम की। जब वो ज़िंदान में है तो उनको उनके दिमाग में आ रहा है कि मुझे यहाँ पे तकलीफ़ मिल रही है, उससे ज़्यादा बड़ी तकलीफ़ उस शाम के ज़िंदान की होगी जहाँ पे बीबिया कैद थी। वो उस चीज़ के बारे में सोच रहे हैं, वो बेटियों के बारे में सोच रहे हैं, वो उस दरोगा की बेटी से मिलना चाहते हैं। कितनी तकलीफ़, कितना दर्दनाक यार, लिटरली बहुत बहुत दर्दनाक लिटरली। फिर उनको पूल पे जाके फेंक दिया जाता है एंडिंग में, ताकि लगे लोगों को कि ये लावारिस है, नेचुरल डेथ हुई है, इस तरह से लाइक वहाँ के लोगों को लगे कि लाइक इसे इस तरह से यहाँ फेंक दिया लिटरली। बहुत दर्दनाक ये वाक़या था। अय्यूब के बारे में मुझे थोड़ा डिटेल में बताना, मतलब ये कौन थे, मतलब ऐसी मतलब साइट कोई भी मतलब चलते फिरते एक मुसाफिर थे। ठीक है, फिर इस वीडियो का जो लिंक है वो रहेगा डिस्क्रिप्शन बॉक्स में, तो प्लीज़ जाके चेक कर लेना। अब मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। बी से बी हैप्पी, पीस आउट, या अली मदद, लव बाय, क्या हो।